आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सरस्वती मैया अइली रे आज झुम झुम नाचस कि सरस्वती मैया अइली रे आज डीजे पर नाचस। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सरस्वती मैया अइली डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बिना बजावती बाली मैया मनवा मोहेली ज्ञान देवे खातिर बेटा के अपना जोहेली हो आवेली साल भर पा मैया बादे में खोवेली हा खोवेली हा खोवेली बिना बजावती बानी मैया मनवा मोहेली ज्ञान देवे खातिर बेटा के अपना जोहेली अपना जोहेली आवेली साल भर पा मैया बादे में खोवेली हा खोवेली हो खोवेली खुशी देली जाली रे मैया हंसवाली रे बतिया पापा चसा सरस्वती मैया अइली रे आज डीजे पर नाचस सरस्वती मैया अइली रे आज डीजे पर नाचस। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सरस्वती मैया अइली डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। गुडू गोल्डन के बनावाली लिखवैया रे ध्यान दिहली रहुला बनल बगवैया रे हो सुर के देवी हाई रे मोरा मैया रे हा मैया रे ई मोरा मैया रे गुडू गोल्डन के बनावाली लिखवैया रे ध्यान दिहली रहुला बनल बगवैया रे हो सुर के देवी हाई रे मोरी मैया रे हा मैया रे मोरी मैया रे खुशी सबसे मिले रे अपनाई भागसा सरस्वती मैया अइली रे आज डीजे पर नाचस हो सरस्वती मैया अइली रे आज झुम झुम नाचस। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।